धरे रामदासा विसावा बंदा विसावा आरती साई बाबा शिरडी माझे पंढरपूर साई बाबा बाबार बाबर साई बाबार बाबर शुद्ध भक्ति तंद्र बागा भाव कुंडली कदागा कुंडली कदागा भाव कुंडली कदागा जाओ जाओ बघे दादा करू बाबा शिवंदना साई शिवंदना करू बाबा शिवंदना करू हरे बाबा साई भाव भाव माझे आए भाव माझे आए भाव भाव माझे आए सारे गुरु नांगण बंदे लगना दोयान माही नरुंग दुर्हे प्रवे आलेंगन आनंद भोज भमेव वाय नमने वनामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुज सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रेण वा बुद्ध्यात्मा वा प्रभुरसमः वा करोमि यद्यत् सकलपरमय नारायण